संगवारी हो, हमर घर आए आज अंडा, अंडा साग रांधही आज। ये दे अंडा सीलत हे माँ, ये दे अंडा बनावत हे। अउ आज चुंदी कटा हूँ, कैसे लगत हे बताहू कमेंट में। तो आज दिखात हूँ कैसे बनाथे अंडा हमर घर, अंडा साग। चाय माँ हे दे, यही करत हे गोभा थोला, तन मस्त अंदर तक तलही, यही जाही रसा मन भींगही तेकर बर। कुबाट कुचुर कुचुर। संगवारी हो, अभी लगा हे में हल्दी, अब एला तरही। ये राम तेल घला गरम हो गए रे, लक लक ले। दाना दू तीन ठन डाल, एक ठन डाल, बस। तो ये तरात हे अंडा। तो ये दे सफ्फो तरा गे, तला गे दे। वो लेना है, अच्छा तो खतरा है। देखना वहाँ सफ्फा तेला गे वो, अउ झुका, अउ झुका। ये तरा गया ये अपना अंडा, अंडा करी बनेगा आज, मस्त मजा आएगा। ना, ना, बाबा रोटी। संगवारी हो, कैसे लगत मस्त स्पेशल। चक्का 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 मस्त लिखत मा। हन हरदी मिर्च डाट रहे रे, अब डारत हे दे फोरन। जीरा घला डाल। जीरा भी तो डालना, तब स्वाद आएगा। जीरा सरसों डाल के डाल तब बता। ये दे जीरा घला दूरिया से फेंक दिया। अब डालेंगे सरसों, सरसों ये दे बिगड़ा कर मत डालना, आधा डाल। तब डाल ही टमाटर ला, मसाला वसाला सब कुछ डाल दे इसमें, कहाँ बन जात हे। भुजात नहीं भुजात दिखत नहीं हे माँ, यह तो हाँ होवत हे, होवत हे। अब डाल ही मसाला ला, हल्दी मिर्ची ला, ऊपर ले तो ऐसे, हाँ, अच्छा। चमचे। संगवारी हो, कैसे लगत हे? मस्त। अब डारत नमक, स्वाद अनुसार नमक डारत माँ। लाल बाल दिखत माँ। खतरनाक। हो, एकदम खोवत हे माँ। स्पेशल बनाए के आज। अंडा। एती आलू हे, आलू ल डारही में, अंडा में, फिर खाएंगे, बनेगा, फिर मजा आ जाएगा। तो संगवारी हो, अभी डालही माँ आलू ला। ये दे आलू लटक गया हो जरा हाथ में। ये दे आलू, आलू तब गढ़ाई यार, रसा असन में नहीं गढ़ाई, मजा नहीं आना माँ। हमर राखे न उसमें वाला। आप तो ये तो लाइक चीज से नहीं है। और धागा आगे वो दिन धागे भी नहीं। ये तो मस्त बने थे भुंजिया। भुंजिया निकाल के खा दे हम। संगवारी हम चाय खा पानी में। ये दा रसा बा। तरी। अरे साग ला दे दे, एक दिन रात में दूध ला दे दे, नहीं दे दे, का अरे दा, स्पेशल मार रहा है। अरे, ये है मुँह भतीजा। तो डाल दिया। अब चल, चूल्हे चल, पे दिखाएंगे। संगवारी हो, अब देखते हैं डबकत हे कि नहीं डबकत तेला। या, तगड़ा डबकत हे। एकर मढ़ा देथन, अब डालथन अंडा ला ही दे। अंडा करी बनेगा, अंडा करी। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ऐसे। इसको मिक्स कर देते हैं इधर सभी को। रसम मस्त गढ़ात हे। संगवारी हो, हमर साग चूर के अभी दिखावत हूँ। ये दे, लाल लाल मस्त लगत हे, एक नंबर। तो अब खाएंगे भात। अरे हो, भात आ गया, अब खाएंगे। ये दे, मस्त खिला खिला भात। भात का लंबा लंबा। संगवारी हो, ये दे साग घला आ गे। अंडा साग नंगत गरम हे, दही, दही। रसा सन खाएंगे। मस्त लागे। बहुत ही जन खात, रात में खात रहते। कदी जान कटर कटर बजी हूँ ना। मिलथों पूरा खाए के बाद। अरे वो खाना वाना खा खुद के, अउ हाथ दंदिया के पूरा पसीना पसीना होना देख सकते हो। तो इसी के साथ ही वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।